बेमेतरा जिला के परकीडीह म अवैध रेत गिट्टी जब्त करे गिस। रखइया ठेकेदार के खिलाफ होही कार्रवाई। बेमेतरा जिला के परकीडीह गांव में एसडीएम सुरुचि सिंह डहार ले राजस्व विभाग के अधिकारी मन संग मिल के अवैध खनिज भंडारण के मामला में कार्रवाई करे गिस। ए मामला में सुरुचि सिंह ह बताइन कि गांव में एक ठेकेदार गोविंद साहू ह अवैध तरीका से रेती, गिट्टी और बजरी के संग्रह करत रहिस हे, जबकि ओकर पास ए मामला में कोई भी लाइसेंस नहीं रहिस हे। संगे संग रेती के डोहारे बर हाईवा के भी इस्तेमाल करे जात रहिस हे, जेकर कोनो भी सही कागजात मौजूद नहीं रहिस हे। एकर सेती खनिज के साथ वो हाईवा गाड़ी ला भी जब्त करके ठेकेदार के खिलाफ कार्रवाई करे जात हे। रेत भंडारण हो रहा था गोविंद साहू के द्वारा, तो उसको, रेत भंडारण को ग्राम पंचायत को सुपुर्द किया गया और वो खनिज विभाग में जाएगा। और दूसरा, ट्रक एक मिला था गिट्टी का, जिसमें रॉयल्टी नहीं थी, तो उसको भी नवागढ़ थाने में ले गए हैं और वो भी खनिज विभाग को सुपुर्द किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।